त जय जोहार संगवारी हो, शाम हो गे हे अउ अभी मैं ह आ गे हूँ अपन छत के ऊपर म संगवारी हो, काबर के हमर तरफ आज इतना बारिश होइस हे, इतना बारिश होइस हे, बहुत अच्छा लगत रहिस हे संगवारी हो। त जैसे अभी ये दिखत हे ना आप मन ला, अभी के मौसम ह वैसी 3 बजे से हवे संगवारी हो, 3 बजे के इसने ही अंधियारे हे, तेन ह अंधियारेच हे, अउ शाम के अभी 5 बज चुके हे, 5 या 6 बज चुके हे होही, काबर के हमन ला 1 घंटा होगे संगवारी हो छत म आए हुए। त एदे देख सकत हो संगवारी हो, एदे मोर पति देव ह एमे बैठे हे, का का करत हवय, कैसे अकेला बैठे हवस, का सोचत विचारत हस? अच्छा लगत ना मेरे छत म। सही। हाँ। त चलो संगवारी हो, चल ना तहूँ ह देखाबे। अरे, काला देखाहूँ? हमर छानी ला। अरे। त संगवारी हो, एदे देख सकत हो आप मन हा, अभी हमारा आधा छानी ओइराया है। और हैं? उराया है? हाँ। धाने का मिल में जब उरवा दे। मार साले का खोपड़ी तोड़ दे। नहीं, मतलब ओइराया है संगवारी हो, और आधा को चंदका छोड़ दिए हैं। ये देख सकते हो आप लोग, त कैसे दिखत हे हमर छानी ह, तेन ला छानी परवा ह बताहू संगवारी हो आप मन ह। तोला कैसे लगत हमर छानी ह? मोला तो एकदम मस्त घर टाइप के लगत हे। घर टाइप के लगत हे? हाँ। त भाई घरे त घर टाइप के लगहीच हे। ओइराय के बाद एक नंबर दिखत हे संगवारी हो, बीच ह चंदका छूट गे हवय। लाइन से ना क्रम से हवय, तेकर सेती। अरे मैं संगवारी मन ला ना एक चीज देखाहूँ, एसी करके हाँ। बनाए हूँ खास, पता है? अच्छा। एमपी के बॉर्डर दिखाए बर। डिप्रेशन। और घर से एमपी के बॉर्डर दिखत हे संगवारी हो। चलो आप मन ला पूरा पहाड़ दिखा संगवारी हो। चल दिखाओ संगवारी मन ला। पहाड़ पर्वत गिरेला झरना वो तोर लो। त संगवारी हो, मत देखो तुमन हम। चीटिंग करता है तू। त संगवारी हो, तुमन ह मत देखो, महीच बस देखहूँ। आ दे हमर ना एमपी के बॉर्डर दिखत हे, ओह हमर काय बता? बॉर्डर है, बॉर्डर। एमपी के बॉर्डर है। हाँ। हाँ, उहाँ का चीज हे? अरे, वहाँ पहाड़ है। अउ का है? पहाड़ों में पहाड़ नहीं रहेगा? पहाड़ में पहाड़ ह रहिथे, हाँ, पहाड़ में पहाड़ रहता है। हाँ। अरे, तो जंगल है, पेड़ पौधा है। जंगल है, पेड़ पौधा है, नदी नाला है, पहाड़ पर्वत है, कहिदे। अरे, पूरा पहाड़ दिखत नहीं है? त संगवारी हो, ओ जो दिखाई देथे आप मन ला ना, ओ हरे एमपी बॉर्डर पहाड़, जो कि हमर घर से दिखाई देथे, छत से। और भोरमदेव के मंदिर हवे संगवारी हो, वहाँ जो एक नंबर देखे लायक होही बरसात के मौसम में ना, बहुत ही अच्छा लगथे। अउ एला तो आप मन ला मैं दिखा देंव संगवारी हो। अउ काला देखाबे? कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लौंडा। ये तो जैसे राइट हैंड लेफ्ट हैंड रहिथे नहीं, है ना? ओसने हे, राइट हैंड म एमपी बॉर्डर हे अउ लेफ्ट हैंड म हमर घर हे संगवारी हो। हमर घर नहीं, हमर खेत हे। Are you comedy me? हमर खेत हे। ए दे संगवारी हो, यहाँ से देख सकत हो आप मन ह, यहाँ की व्यू भी एकदम जबरदस्त वो तरफ का हे, पहाड़ हे। पहाड़ पर्वत हे। ये तरफ, हाँ। ये देख तो हमर घर के पीछू में का लगाए ना मन? धान के थरहा देवाए हे। अउ सुन ना, सुन ना, सुन ना, सुन ना, हमर छत अउ हमर घर ह ऐसे जगह में हे कि एक नंबर व्यू आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो। त ये तो हो गए हमर घर के अगल बगल के सीन, अउ हमर घर के पीछे के सीन ला देख सकत हो संगवारी हो। वहाँ एकदम मतलब जंगल टाइप से लगत हे, अउ हमर घर ह ऐसे लगथे ना जैसे जंगल पहाड़ पर्वत के बीच म केल्ला हमरे घर बसे ऐसे लगत हे। काबर तोर घर हे? हैं? देख तो मस्त खेत मन पूरा थरहा जाम गे हे हमर। अउ संगवारी हो, सबसे अच्छा चीज, चलो आप मन ला मैं दिखात हूँ, आप मन ला लालच आ जाही। ओ देखो, हमारा नारियल दिख रहा है, हम अगर चोरा के लेगना मत, है ना? हैं? चोराना नहीं है। अच्छा लगत हे। अच्छा लगत हे? चोरा लन का? मार साले का खोपड़ी तोड़ दे। अपने घर के तहीं चोराबे? अरे, तोड़ लन का के हम? आ दादा, मने बता दे। तो संगवारी हो, हमर नारियल ह रोज एक ठन एक ठन टूटथे। चल जूम करके देखा संगवारी मन ला, एकदम बड़े बड़े, तब ज्यादा लालच आही हमला। दिखत हे मस्त एकदम। मोर उंगली नहीं दिखत हे का? ए दादा। दिख गए, चलो। दिख गए। और देखा कतका अच्छा पानी गिरिस त अंधियार दे हे, है ना? पानी गिरिस त अंधियार दे हे। हाँ, और क्या बताओगे? और का बताऊं, हमारा घटा उमड़ रहा है छानी में। नहीं, बादल मतलब बादर। बादर। बादर, बादर के आज घटा उमड़े हे संगवारी हो, त बादल ला दिखा संगवारी मन ले, एक नंबर व्यू आथे यार, एक नंबर, बहुत ही अच्छा लगत हवे। अरे महूँ ल तो देखा बादल के संग म। वाह। रुक जा, मैं चढ़ जाता हूँ। तो यहाँ को पर्वत चढ़ जाना को अच्छा छानी। अरे छानी परवा म नहीं चढ़े हंव, छत के परवा म चढ़े हंव, एदे नहीं दिखत हे? अउ बादल ह दिखत हे मोर ऊपर से। हाँ, एकदम। तो संगवारी हो, कैसे लगत हे व्यू ह? मैं कैसे लगत हंव बादल के व्यू के सामने में, आप मन ह कमेंट करके बताहू। तो संगवारी हो, मैं ह एमा ले चंगले कूद के उतर गेंव नीचे म। अउ हमर तरफ तो पानी गिरिस हे ना, त आज के मौसम ल झन पूछ, काबर के पानी गिरथे त भभकथे। आज पहली बार जुड़ लगिस हे। चालू होही ना खेत खार ला। अब खेत खार जोते के चालू होही संगवारी हो। कोन कोन थरहा दे डले हो, काखर काखर थरहा जाम गे हे, तेला आप मन कमेंट करके बताहू संगवारी हो। हाँ, त मैं ये पूछना चाहत रहेंव, मोर मन में एक सवाल रहिस हे कि छानी वाले घर ह नंदा जाथे, है ना? हाँ। त संगवारी हो, काखर काखर घर ह छानी वाले हे, अउ काला काला अच्छा लगथे छानी वाले घर ह, आप मन कमेंट करके बताहू। मैं हर तो कतनो भविष्य के बात ए, कोखरो किस्मत ल कोई देख के नहीं आए। जब सबके भी घर बन जाही ना, त मैं तबे छानी वाले बनाबे? नहीं, तब भी एक ठो छानी वाले घर मैं बनाहूँ। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। अच्छा। अब नहीं बनही, अउ नहीं कह सकंव भाई, बनाने वाला नहीं बनाही तेला, मगर मोर सपना हे कि एक ठा कमरा के कम से कम छानी वाले घर रहे, ताकि गर्मी के दिन में सुकून से सो सकन। वाह, बाकी जगह नहीं सो सके। हाँ, तो सोबे तो हाय हाय, गर्मी में, गर्मी के मारे हालत खराब हो जाथे। छानी वाले घर बहुत ठंडक रहिथे, ठंडक रहिथे एक नंबर। छानी वाले घर में, छत वाले घर नहीं आए, बस बेंदरा ह खप देथे तेन लगा। तो एसी लगवा के जरूरत नहीं है? ये एसी लगाए के जरूरत नहीं है, कूलर चलाबे संगवारी हो त एकदम एसी कस हवा रहिथे। त संगवारी हो, मिलथन हमन ह नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।